वसुदेवं सुतं देवं कंसचाणूरमर्दनम्। देवकी परमानंदनं कृष्ण वंदे जगद्गुरु। सहेन्द्रिय शीघ्ररमे अत्रि अनुसयानंदनं तं वंदे परमानंदनं श्री दत्तात्रेय जगद्गुरु। श्री गोपाल कृष्ण भगवान। मित्र हो, भगवानेन म प्रार्थना करू छु, जगद्गुरु सेवादास महाराज, जगदंबा माऊली, आमने सुविचार द, सुविचार द। मारे समाजेन मने कंती मार सेवा व, ओसी विचार मन सुचा। एरे सारू जन उद्देश ए नामेती म आज दिनांक 27, दन शुक्रवार, 2017 माई पेल कॅसेट म तमार सेवा माई सादर करू छु। आणि ये सेवा माई सहभाग वे सारू हमार गामेती अमृत गुलाब नाईक, अमृत गुलाब नाईक आणि कारभारी हमारो मारुती धर्मा चव्हाण और साथोसाथ शेषराव भेनुई हमारो आड़े, वंदर साथोसाथ शिवलाल जाधव हमारो गुरु भक्त, वंदर साथोसाथ हमारो भाणजो अरविंद राठोड आणि हमारो भाई श्रीराम राठोड आणि वंदर सुपुत्र हमने जो मंडळी माई साथ देरो छ, झील कररो छ, अनिल श्रीराम राठोड आणि मार मोठे भाई छोरा राजू देवरावजी राठोड आणि हमारो थाळी वादक, थाळी वादक काय बोलना? विठ्ठल जाधव, ई हमने मनेकंती साथ देरो छ आणि हमार भाग्यती हमने हमारो श्रावण सुथार, ई सुद्धा हमने ढोलकीर माध्यमेती साथ देरो छ। म अपेक्षा करू छु, म मारो हल्ली मुकाम घोटी रामनगर, तालुका घाटंजी, जिल्हा यवतमाळ। आणि आतेती म मनेकंती तमार सेवा करेर तयारी करेवाळो छु। आणि जेनी कॅसेट माध्यमे माईती, ई जो कॅसेट केरी घरे माई वाजे, केरी परिवारे वाजे, एर संसार सुंदर बणी आस म अपेक्षा करू छु। आणि ये विचार मनेकंती तम बाल बच्चान पेरियो, तमार बाल बच्चार पिढीर उद्धार विये, आस म अपेक्षा करू छु। आणि मार कार्यक्रम म सुरुवात करू छु। आणि हमारो मोबाईल नंबर 9921793589। हमार दुसरो नंबर छ, 9689064939। आणि हमारो स्वर्गीय वसंतरावजी नाईक, महाराष्ट्र माजी मुख्यमंत्री, स्वर्गीय सुधाकररावजी नाईक, महाराष्ट्र माजी मुख्यमंत्री, हमारे प्रेरणा स्थान, हमारे समाजेन माने पानेती ढाकेवाळे दाता, एंदरे सुद्धा मनेकंती मना नाम तन मन धनेती सुमरण करताणी मारे मारे कॅसेटेन सुरुवात करेवाळो छु। सद्गुरुनाथ महाराज, गोपाल कृष्ण भगवान, जगदंबे मातोसरी, तोन भजूय भरोसा माओ वालिया। जात्रेम वास करेवाळ चैतन्य शक्ती जगद्गुरु सेवादास महाराजेन भक्ती देवा माऊली। हा। आपणे बंजारा समाजेर कुळउद्धार करेवाळ जगज्जननी। वा रे वा। मने कंती तन मन धने कंती पेलो नाम सुमरण किदे। किदे। ए भगवान। हा। भगवानेर नामे माई भजने माई कवडी मोट ताकद छ। खूप मोठी। ई जगद्गुरु सेवादास महाराज आपणेन वतान चलो गो। हा। भगवानेर भजन किदो। हा। भाटार नगारा बणाय। वा रे वा। पानेर थाळी बणाय। वा, वा। धुडेर शिरा बणाय। आसे कार्य भगवानेर नामे माई तयार वच मित्र हो। हा। जो मने कंती भजतो बी आहे, हा। मने कंती सांभळतो बी आहे, वा, वा। ओर पिढीर उद्धार वेशाय रेनी। ई संदेश जगद्गुरु सेवादास महाराज दिनोच मित्र हो। हा। करताने आपण मने कंती ओर नाम सुमरण किदे, मने कंती नाम सुमरण किदे। पण मित्र हो, हर कार्य माही, हर भजन पूजने माही, हा। कोणसी जर कार्य वेतो वे ओरे माही, वा, वा, वा। गणनायकेन हाक मारा नगाडे, गणनायकेन हाक मारे रो। तर मग गणनायकेन भीक मांगा। हा। अरे टाळी वाज, झालर वाज। आई वाजो नगारा वाजो रे नायका, रुडी रुडी भजने वाज। ए, बाबा लालेरो नगारा वाजो रे नायका, रुडी रुडी भजने वाज। ए, टाळी वाज, झालर वाज। आई वाळेरो नगारा वाजो रे नायका, रुडी रुडी भजने वाज। बावे आदी करू तार पूजा। अरे आदी नायक ज्ञानेरो राजा। भीक मांगू खोल दरवाजा निरा। ए, आई वाळेरो नगारा वाजो रे नायका, रुडी रुडी भजने वाजो। हो, हो। भक्ती करेर बी तो मने कंती। वा रे वा। केनी प्रार्थना करेर बी तो मने कंती। तन मन धनेती। हा। बाबा रे, मन मंदिरात चित खेटरात, हात चोऱ्या करी मन फिरे भायरी भायरी। का भक्ती? कुणसी काम सदे वेवाळो छेनी। हा। कारण, हा। भगवानेन म मने कंती प्रार्थना करू छे गणराजा। वा, वा। तू ज्ञानेरो राजा छी, 33 कोटी देवरो मालक छी। वा रे वा। 64 कलारो नायक छी। हा। आमने सद्बुद्धी द, सद्बुद्धी। दे द। ईज नव्हे, तर म प्रार्थना करू छु। धरती प मेलो तोन मनक्या बणान। मानवेरो धर्म कळी चाय मानवेन। येरे सारू जाई भजन निरो। आई वाळेरो नगारा वाजो रे नायका। धरती प मेलो तोन मनक्या बणान। मानवेरो धर्म कळी चाय मानवेन। मेरे सारू साई भजन निरो। आई वाळेरो नगारा वाजो रे। ए, ज्ञानी बाळो माता बेन नवा जवान। ए भजनेर रूपेती मारे जिंदुगडा समाजेर में सेवा करेर एक संधी मळी छ। अरे वा। तो मने कंती म प्रार्थना करू छु। हा। अंधारे रेती जीवन जगेवाळो छेनी। कोण? अज्ञान रेती जीवन जगेवाळो छेनी। जगे। तम ज्ञानी बणो। अरे माता भेन नौजवान, तम ज्ञानी बणो। ज्ञानी मा आवडी ताकद छ। अंधारे मा वाजाळो दस उदिसेन। अति सुंदर बणत जीवन निरो। ए, आई, वा, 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 वा। या, हरिदास विनंती कर, सांभळ विचार मारो। सद्गुणेती सुंदर देश हमारो। जय बोलो भारत मातारो निरो। देश भारत भूमि। हा। ए पर साधु संत अवतार लेन चले गे मित्र हो। वा रे वा। सद्गुणेती सुंदर छ। हा। कती कमजोरी छेनी। छेनी। पण आपण अंधश्रद्धामा, हा, अनपढ बनताणी, हा, वा, वा। आवडी मोठ संधी आपण वाया नाकरे छा। हा नी। कारण मारे श्रोत्यान, मारे नवजवानेन, वा, वा। सामळेवाळा भाविकेन म विनंती करू छु। हा। अरे सद्गुरु बिना सापडे ना सोय, ह्या पाय आधी आधी तया छे। हा नी। मित्र हो, भारत भूमीर आपण पुत्र छा, म्याड वेताणी जायेर छेनी, वा रे। अनपढ रेताणी जगेर छेनी। बोल। काहीतरी मनक्या बनन आये छा, मनक्या वेताणी जावा, मनक्या वेताणी। जायेरो। कारण मारो सेवा भाया भजन रूपेती समाजेन उपदेश दिनो। अरे वा। काहीतरी आचे कार्य करा, काहीतरी आचे कार्य करेरो। सेमी सेवालाल समजाल केगो र बंजारा, धर्म नीती न मत भुला जो रा। सेमी बाबालाल समजाल केगो र बंजारा, धर्म नीती न मत भुला जो रा। सेमी सेवालाल समजाल केगो र बंजारा, धर्म नीती न मत भुला जो रा। सेवालाल समजाल केगो र बंजारा, धर्म नीती न मत भुला जो रा। गोर भाई सांभळो वचन। पूजा मंगळवार जगदंबान। ओ रूपेम बेठी छ माता भेद बंजारा, धर्म नीती न मत भुला जो रा। ए बाबालाल समजान केगो र बंजारा, धर्म नीती न मत भुला जो रा। हो, हो, हो। केन कच धर्म, केन कच भक्ती, केन कच कार्य। अरे वा। ई विचार आपण मनेम लिदे काय बेतानी आपण? कोनी। कोनी। जगदंबार मातार मूर्ती छ। हा। ओर आपण रोज पूजा करा छा। वा, वा, वा। ईज नव्हे। हा। ये भजने बदल हमारो अमृतजी नाईक 101 रुपया सप्रेम भेट देम आये छ। धन्यवाद मेरे भाइयो। आणि हमारे घरती, हा, हमनेन दी जणा हमारे कॅसेटेन मदत व करताणी 501 रुपया भजनेन मदत वे सारू, कॅसेटेन मदत वे सारू, मने कंती बळीरामजी नानू जाधव, ई सुद्धा हमनेन देमेलो छ। वंदर साथोसाथ शिवलाल कवडू जाधव, ऊ सुद्धा 500 रुपया कॅसेटे माई नाके सारू, कॅसेटेर खर्चे सारू, हमनेन देमेलो छ। येंदेर आशीर्वादेती, येंदेर ताकतेती, आपण समाजेर सेवा गणो, आसो आशीर्वाद वो घरती देमेले छ मित्र हो। कारण येंदेर साथोसाथ हमारो कारभारी मारुती चव्हाण, ये सुद्धा 101 रुपया सप्रेम भेट दिने। धन्यवाद मेरे भाइयो। काई मुद्दो छ? भक्ती केन कछ, पूजा केन कछ, धर्म केन कछ, आपण किम जारे, आपण धर्म किम छ, येरे बदल विचार, येरे बदल विचार छ। सेमी बाबालाल समजान केगो र बंजारा, धर्म नीती न मत भुला जो रा। सेवालाल समजान केगो र बंजारा, धर्म नीती न मत भुला जो रा। ए याद बोला दिनो उपदेश। असे विचार दिनो जगद्गुरु सेवादास महाराज। अनमोल विचार दिनो। दुर्गा देवी आपण हर गामे माई मांडा छा। 10 दन मने कंती पूजा करा छा वो। अरे वा। आपास पकड पकडन। हा। 10 दन आरती ववाळा छा। हा। पण मन एकच पूछेर छ नवजवानून। हा। ओरे माईती तम काई शिके? अरे 10 दन आपास पकडो तो आरती ववाळा वो देवीन पूजो याडी। हा। हम 10 दन भूके बेठा छा, एक दन तरी फराळ करन खरा द। हा। खराय काई? कोनी। खराय नी। अरे वो रूपेम जो छ आपण जन्म देवाळ याडी छ। छ नी। आपणे घर जन्म लेवाळ बेटी छ। वा। आपणे घर आयेवाळ बोडी छ। ई जगदंबा माऊली छ। अरे तम आपास पकडरे छो। हा। कोण जान को माऊलीन, मन भूक लागरी तो फराळ करा द, घडी भरेम कर दच। वा रे वा। एक गिलास पाणी लटोडको परा दच। परा दच। 10 दन पूजा करेर बाद भी, हा। ये जीवंत माऊली जर किंमत न आपण करते विया, तो आपण भक्ती व्यर्थ छ। हा। ई उपदेश कोण दिनो? सेवादास महाराज। हा। ई उपदेश दिनो छ। हा। जिवंत जगदंबा छ ओन देखो, जिवंत जगदंबा छ ओन। देखो। कारण भजन कस? आचो बोलो आचो दिनो सीख। सोंग लेन मांगजो मत भीख। कळताणी करजो मत दुख ये बंजारा। बाबालाल समाधान केगो रे बंजारा। हो, हो। ए बोलेवाळ भिया, काई आपणे समाजेम अवतार लिदे छ साधू संत महाराज कवी। वा, वा। पण समाजेन काई उपदेश देर छ। हा। ई वंदेन आजी ताणी कळो कोनी। वा रे वा। जतीर वत बसार मेले। हा। आज गरज छ ज्ञानेर, खरी। आज गरज छ शिक्षणेर, वा, वा। आज गरज छ परिवर्तनेर। हा। पण कुण कछ? हा। कोई केनी, हमार पेक्षा जास्त जर हुशार वेजात, हमने किंमत कदी रेवाळ छेनी। हा। आचो बोल, आचो देश सीख, सोंग लेन मांगेस मत भीक। वा, वा। करतानी करेस मत चुक, ई मार बंजारा छेनी। हा। समाजेन लुटन खायवाळो मारो ई बंजारा छ। हा। समाजेन उपदेश देवाळो, वा रे। समाजेन दिलास देवाळो, हा। पडतीर कार्य करेवाळो, वा, वा। पडतीर साथ देवाळो, ई सेवाभायार खरो भक्त छ। वा। कारण म विनंती करू छु मित्र हो, चौथे कडवेम कच जगद्गुरु सेवादास महाराज। हा। मळू गामे माई दीदो, मान पान जतन कर लीदो। जय सेवालाल जगदंबा बोल बंजारा। जय सेवालाल समजान बंजारा। हो, ए बंजारा, हात हलाव जर आपण दिन घाटे जाया, तो आपणे समाजेर भलो वेवाळो छेनी। हाव। आपण समाजेर ताकद बढेवाळ छेनी। हा? हा। जर आपण समाजेर फूट जर रिये, आपण कोई लूट लिए रे मित्र हो। कारण सेवादास महाराज को, वा। मळ हळण गामेम रिजो, मान पान जतन कर लीजो। वा, वा। आजकाल पुट्टे आपण विचार करत काई? हा। अरे कवडाई मोटो मनक्या रे, दोर मान, मान रखाडीनी मित्र हो। ईज कोनी, सेवादास महाराज ऊ कार्य किदो करता वरो नाम जगद्गुरु सेवादास महाराज छ। मित्र हो, सेवादास महाराजेकडे आपण विचार मांगेन जर गे तो नारळ तोड दाचा, उदबत्ती बाळ दाचा, साखरेर चिणी मेल दाचा। वा, वा। पण काई पूछाचा? हा। शेरेर 125 करे। हा। हा? नगरीवाडी साई वेस। वा, वा। हार मेल मांडवान जाय देस। हा। वोती, वोती सदरानी। कोनी। अरे सेवा भाया का काचा आपण वन? हा। सेवा भाया दारू पितो कोनी सेवा भाया केरीचा काई? कोनी, कोनी, कोनी। केती लढाई किदो कोनी सेवा भाया केरीचा काई? कोनी रे। केती बाजू पडो सेवा भाया केरीचा काई? कोनी। कोनी, सेवा भाया नेमेन पाळगो करतानी सेवा भाया को मित्र हो। अरे। अरे एकच विचार आपण वरकन जर लेते, दारू जर न पिते तो आपणो घर सदर जावत। सदर जावत। देशेन मग सदारो, हा। आपणो घर बी जर सदर गो, तरी आपण देशेन उपदेश दे सकाचा मित्र हो। ईज भजन कछ, कारण भजनेम पाचवे कडाम कछ। हा। टाळी नंगारा वाजिया धून। ई तो गोर समाजेर लायसन। हरी केरो धने वेगो जीवन रे बंजारा। ए सेवालाल समजान। हो, हो, हो। बाबा रे, अब 20 लोक तो धोती पेरणार। आपण जर ते कसं फुल पॅन्ट पेरणच छ। पण म्हणे एक केर छ, खरं गोरमाटी जर ओळखातो विये, तो खरं लायसन कुण ससरावण द्या गोरमाटीर? थाळी नंगारा। थाळी नंगारा जत वाजिये, ई मार गोर समाजेर लायसन छ, ई मार गोर समाजेर भूषण छ, येन जतन करेर वेळ आवीच मित्र हो, ये वादाती आपण कार्य करेर वेळ आवीच। कारण भजन कछ। अरे समाज विचार बेटो रे नायक, कनाया इसिया होडो। तारू समाज विचार। गोरी समाज विचार बेटो नायक। हे सेवालाल। तारू समाज विचार बेटो नायक। तारे बिना समाज वगाडो। बेटू थेंडी मा लागत आवडो। अब विचार पडगो मोठो नायक। समाज विचार बेटो नायक। या बिगडी हालत समाज विकरागो। अरे फेरो दिवालो लागो। तारो समाज विचार भेटो नायक। तारो समाज विचार भेटो नायक। गोरी गरीबे दया करेवाळो। तू थोडगो समाजेनी आई वाळो। तारो नाम लाग मंगाळे दी मीठो नायक। तारो समाज विचार भेटो नायक। हो, हो। वसंतरावजी नाईक, सुधाकररावजी नाईक, बाबा रे, आज समाज विचारेम बेटो वेरो छ। बाबा। हैं? देखो, नायक छेनी तो समाज वगाडो वेगो। हाव नी। छेनी मीडियावाळा पण तावडो लागत। लागरो। खूप मोठो विचार पडरो छ मित्र हो। हा। बिगडगी हालत, समाज बिगडागो। वा रे वा। हा, भरोसेरो दिवो वलागो। हा। कारण काई छ, गोर समाज खूप मनेती मोठो छ, पण परिस्थिती काई छ मित्र हो। हा। धनेती मोठो छेनी। छेनी। धनेती मोठो छेनी। वोती हालत बिगडगी। हा। कारण स्वर्गीय वसंतरावजी नाईक, महाराष्ट्रेरो माजी मुख्यमंत्री, हा, हरित क्रांतीरो नेता, आपणे समाजे पर आरोप खतम करेवाळो, जना आपण विमुक्तपणे छा मित्र हो। न तर आपण तांडेम रेर अधिकार कोनी र। हा। आवडा मोठो कार्य किदो वसंतरावजी नाईक। वा, वा। सारे समाजेन मुक्तपणान चलो रे। हा। आज सार गरज छ। कारण का हम जीवे तीन धाटे हुंदाचा। हाव नी। हमारे एवढी किती कती खबर लागेनी। हा। कारण म प्रार्थना करू छु। हा। तारू समाज विचार भेळो नायका। तारू समाज विचार भेळो नायका। हरिदास घेरो समाजेला। सब वेदानी लाये भळाल। ए किती साजन से लोटो नायका। समाज विचार भेळो नायका। अरे सेवालाल। ओ, मित्र हो, विनंती करू छु मारे समाजेन म। खरोखर एकीती झाजेन लोटेर गरज छ। वा, वा। आणि झाज कुणस छ? हा। धीरे धीरे आपण गळेन आरी छ। हाव नी। आपण एकी जर न रिदी, हा, तो संकटेर झाज आपणेती लोटायवाळ छेनी। हाव नी। कारण आज समाज मारो वगाडो दिकारो छ। वा रे वा। कारण म विनंती करू छु, हा। सब एक बार काढो, एक ताकद काढो, आणि वो संकटेर झाजेन लोटो, संकटेर झाजेन लोटरो। बापू, हरित क्रांतीरो प्रणेता, सारे देशेन हारो बणा नाको रे। हाव नी। पण सुख छेनी हमनेन। हा। तर म तोन विनंती करू छु। वा, वा, वा। तोन आणो लागत छ। हा। आज हालत काई छ मित्र हो, हा। की आपण जाणाचा काई? कोण? देशेम असे तीनच लोक छ। हा। देशेर खरे मने कनती सेवा करेवाळ। हा। एक तो शेतकरी, वा, वा। दुसरो तो नौजवान, हा। शिपाई वेन देशेर जतन करणो जको। वा। आणि तिसरं तो घरेम जन्म देवाळ याडी। हा। असे तीन लोक जर आपण उभे करे छा। वा रे वा। पण म्हणजे दैना काई आपण आपण देखाचा काई कोनी। हा। कारण म संदेश देतो। भजनेर रूपेती जगद्गुरु सेवादासेन म आशीर्वाद मागू छु। हा। शेतकरी काई हालत छ, ऊ देखेर छ। वा रे वा। आणि शेत गरिबी या दोन सुख छेनी, सरकारेन सारो काई सुख छेनी। आणि शेत गरिबी या दोन। अरे शेत गरिबी या दोन। शेत गरिबी या दोन। या तारे भरोसे जरा मार्केटेर शान। माल पिका मेलो पण वेरो परेशान। चारी वडी ढुंढाय आधार छेनी, सरकारेर भरोसा। शेत गरिबी या दोन। हो, हो। तारे भरोसे मार्केटेर शान छ। हा। आणि तूच परेशान वेरो छी। अरे वा। चारी वडी हिंडत रे, कोई सांभळेनी वो आधार छेनी। वा, वा, वा। ए शेतकरी भिया, हा। कोण सुख छेनी, सरकारेन तारो काई दुख छेनी, कतराई बरखा। कोई विचारेनी। ई हालत वेगी जगद्गुरु सेवादास महाराज तुम्हारे शेतकरीर। सेती मोठो कष्टाळू जर समाज विये, ई गोर समाज छ। वा, वा। सेती मोठो कष्टाळू समाज जर विये तो शेतकरी छ। हा। आणि शेतकरी फोटो ओळखरो कुकरन। हा। 1000 लोक बेसन रेत भिया, वा, वा, ओर फोटो ओळखा जावच। हा नी। ओर फोटो म्हणजे कुणसो? हा। जेर दाबडा दाडेम धसरे विये। बेसे बासे। जकोण शेतकरी। हा। जकोण? शेतकरी। शेतकरी काई ढुंढू लागेनी कती। वा रे वा। कारण म सेवादास महाराज विनंती करू, ईच कोनी? हा। शेत गरिबी या दोन सुख छेनी, सरकारेर शेत गरिबी या दोन। या, तारे भरोसे पुण्यता भर लिदो थाळी। शेतकरी भरोसे नेता थाळी भर मेलो छ। आणि शेतकरी जागा बेसेर कुणास? पटारे बसारो दोन। कत बसाराचं? पटारे पर। पण जेन आरी तो खुशी पटारे बेटे बेटेन। म्हणजे काय करच? तू भाषण ठोकत होत ना, ही काय काम करच? तारे भरोसे पुण्यता भर लिदो थाळी। पटारे बेसन तू वजारोची टाळी। हात सुके मुंडे माई सुख छेनी, सरकारेन तारो शेत गरिबी या दोना। आणि हर जीवन ये जको शेतकरी भरोसे पर। घरे माईर उंदरा, वावरे माईर वांदरा। आब तो सूर खूप तकलीफ देरे छ मित्र हो। सारी मलकेन पोसाळो शेतकरी, वोर नाम काई पाड मेले छ, शेती मोठो। नाम पाड मेले तार देख बळीराजा। माथे पर भिया तार कर्जार बोजा। आणि कर्जा पायी तब्येत ठीक केली सरकारेला। शेतकरी भिया बना। हो, हो, हो। असो छ, शेतकरी मेनतेम शेर जरी भिया इसा, अन धोळे सब कपडा, वर खाली खिसा। वा, वा। कनाई 5 रुपया मांगेन जावो, बजेट छेज नी करत। हाव नी। हा? ही हालत मार शेतकरी वेगी जगद्गुरु सेवादास महाराज करताय, तोन जन्म लेन आवणो लागच। वसंतरावजी नाईक, ही हालत वेगी तार समाजेर, हा। तोन जन्म लेन आवणो लागच। समाजेर दुःख मिटाणो लागच। हा। कारण भजन कच मित्र हो, हा। याडी बाप बाल बच्चान जन्म देची मोठ वात छेनी। हा। याडी बाप काई आछे विचार शिकाते विये, हा। वो याडी बाप श्रेष्ठ। करतानी भजन कच। हा। याडी बापेरो लाडरो बेटा, आछे काम करे सारा बेटा। हा, हा, हा। हे समाज तारे। हो, हो। याडी बापेर लाड। हा। हा? याडी बाप लाड करताना जर बेटा समजा बुडेपणा तकलीफ देतो विये, हा। उलट लाड काई कामेर छ काई? कोनी। असं लाड करावं रे। हा। वसंतराव नाईकेर याडी बाप लाड कराय। हाव। सुधाकरराव नाईकेर याडी बाप लाड कराय। हाव। आपण मनोहर नाईकेर याडी बाप लाड कराय। वा रे वा। मित्र ईज कोनी? हा। संजय भाऊ राठोड। हा। जेर याडी बाप लाड कराय। हाव। काई लाड छ रे ऊ। हा। हे? हजारो लोकूर सेवा करत। वा वा। बाबा रे, असे लाडे माई बाल बच्चा असे गण शिकाव। हा। शेवटी आपण कामी आव। हा। करतानी जी भजन तर तमार सेवा माई। हा। कारण म मने कधी प्रार्थना करू छु। न तर याडी बाप रोज रे कदर कोई करेनी। हा। हीच करतानी भजने माहिती समजारो छु मित्र हो। वा वा। आणि याडी बापेरो लाडरो बेटा। हा, हा, हा। आजो। बाळपण म याडी जोडी लाई। आज विचार गीत शिकाई। रे बेटा ध्याने माई नीरो। हा, हा, हा। आछे काम करे सारा। हॅलो। हे समाजे नगारे। हो, हो। बाळपणेम झोळी घाला। अनाडी आई त्याचा घर वाया जाई, शिकलेली आई घरादाराला पुढे नेई। जो शिकी पडी जो याडी छ, हा। नानक्यापणी बाल बच्चान आछे विचार शिकाव छ। वा रे वा। बाबा रे, आपण कसा थोडा मोठो वेप सदर जाय। हा। दाढी मुछ फुटे पर कोई मुंडो चुमेनी। हा। अगर थपचारे मुंडो चुमते तो तानापणे चुमाचा। नाक जर चेपटी चेपटी जर वेगी हो तो तेल लगान मसोन ठीक कर नाकाचा। हा। पण विचारी ओच टाइम शिकत। वा, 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 वा। मोठो जरा सदारी कुठं सदरेनी। सदरे। एक डायर पुछडी ओळ जर वेगी, सदरे नळ्याम नाकू सुद वेनी। वा रे वा। करतानी याडी बापेर पेलो पायवा छ, बाल बच्चान असो विचार देणो। कारण भजन रूपेती कसं मित्र, मित्र हो। हा। आणि सोरे बेटा झोळी मसोलो। याडी बापेरो मन मत मोडजो। अरे मारे आधी जोरो। आछे काम करे सारा बेटा मारो। हे समाजे नगारे सा। मना रे बेटा वात मनलनी। अनाडी रे रोज मानो छेनी। लोक पतर शाळे मजोनी रो। हा, हा, हा। भले, भले। हे समाजे नगारे सा। हो, हो, हो। अनाडीन कोई पूछेनी। अनाडी हकीकत मालूम तुके महाराज? मित्र हो, हा। दसरावेर सण आवछ। दसरा तम काई भेटो छोरे? हा। झिंगेर पालो, ग्यारेर पालो। ओर नाम काई पाड मेले छा आपण? सोनो चांदी। वा, वा, वा। हा? तो बाबा रे, दुसरे देशेती आपणे देशी लोक मनक्या लादन आवगो। हा। दसरार दन जारेर पालोन, झिंजर पालोन, सोनन चांदी करन बेठ रे। हा। माटी विचार किदो, हा। गठडी बांध लेणो लागो, हा। पेरणी दन वेच नाकणो, हा। आणि आपण पेरणी घेऊन भगा लेणो। वा, वा। सब जारेर पालेर, झिंजर पालेर गठडी बांध लिदो, हा। आणि पेरणी टाइमे पर सनारे कन गो। ए सुनार दादा, हा। सोना काय भाव आहे म्हणे? हा। तर म्हणे 30,000 रुपये तोळा आहे। जर असली सोना काय भाव आहे म्हणे? हा। 100 रुपये जास्त देऊन देऊ म्हणे। आणि जे पाया लागू लागू सोना दिलं म्हणजे ते काय भाव आहे म्हणे? वा, वा, वा। हा? तो सनार के लागो, 5 रुपये जास्त देऊन देऊ म्हणे। हा, ठीक आहे म्हणे। वटाय गठडी माटी, हा। आणि सनारेर खोळे माई फेको। सनार सोडन देखो तो झिंजर पालो, जारेर पालो। अरे ये तो पाला आहे म्हणे। हा। अरे नाही म्हणे, पाया लागू लागून सोना चांदी घ्या म्हणून दिला आहे म्हणे। असा कसा पाला म्हणतो म्हणे? वा, वा। तर मित्र हो, नाही म्हणे, हे मानाचा सोना आहे म्हणे फक्त म्हणे। तर मग विनंती करू मारे समाजेन, हा। अनाडी बी मनक्या छ, शिको पढो बी मनक्या छ, पण वोर फक्त मानेर मनक्या अनाडी। मित्र हो, शिको पढो जो मनक्या बी आहे, ईच असली सोनो, असली चांदी। वा। करतानी बेटा, शाळेम जो, शाळेम जायसे उदार व्यवहार। ईज नव्हे, करतानी मार देशभक्त, देशेर जवाने बद्दल म विनंती करू छु। खरोखर वंदेर भरोसे पर आपण तर रे, वंदेर भरोसे पर आपण। किदे यार पण तन मन धन रे, तन मन धन। देश सारू दिने बलिदान रे जवान। वो तोडे कोनी वतन। किदे यार पण तन मन धन रे, तन मन धन। हे, हे, देश सारू दिने बलिदान रे जवान। आजो। घरदार जोडे, जोडे याडी बाप रे, जोडे याडी बाप। गान बेडेस, देशेरे सीमे पर, देशेरे सीमे पर। दुःख वोदेना भिया दुकानी रो। आजो रे सेवालाल, देश सारू दिने बलिदान रे जवान। हा, हा, हा। ओ तोडे कोनी वतन। हो, हो। म विनंती करू छु, हम दी भजन जर बोले, हमने महाराज के नाके लोक। हा। घडीभर झाडे बेसन एकाद वर्ष जर तप करनाके, संत के नाके। हा। हा? पण मन एक केर छ, जेरे भरोसे आपण भजन बोल रे छा, हा। जेरे भरोसे दुनिया जगरी छ, वोर नाम छ देशेरो शिपाई, हा। याडी बापेन छोडन चले गे, घरदारेन छोडन चले गे, चले गे, चले गे। ताना ताना बालबच्चान छोडन चले गे। हा। राजू, हा। आपण घरे एकान जर ताना छोरा विये, वा रे वा। तो दन भरेम कतरा वेळा मुंडू चुमाचा रे आपण? हा। 10 वेळा मुंडू चुमाचा, तरी पेट भराय नी। हा। अरे वो नानक्या नानक्या बालबच्चान छोडन चले गे आपणी सेवा सारू। वा, वा। वो तर खरो हिरो। हाव नी। असे हिरो देखूच काय? मित्र हो, पिक्चर काढेवाळा हिरो कोटी रुपयाला छ। हा। पण मग कुठली वंदर लटार बरोबरी कर सके नी वो। कोण? देशेन जर सेवा करेर गरज विये, हा। आपण जर सेवा करेर गरज विये, हा। तो देशेर शिपाई सपोर्ट करो मित्र हो, तर तो आपण खर पुण्य आहे। वा। तर आपण जीवने माताने कमायच कोनी काही। हा। ई भजन कसं? हा। ईच काय नी मित्र हो। किदे यार पण तन मन धन रे, तन मन धन। देश सारू दिने बलिदान रे जवान। आजो। या। मदन महाराज। मेहंदी? मदन महाराज लिंबी, कृषी अधिकारी, इंदूर सामुती ढोलकीवाळ्यानं 101 रुपया सप्रेम भेट देना है। धन्यवाद मेरे भाइयों। कारण केर छ, ईज नव्हे, तन मन धन रे, तन मन धन। हा, हा, हा। देश सारू दिने बलिदान रे जवान। भले, भले। ओ तोडे कोनी वतन। बेटी बेटा छोरी, घरेर बाई फोन करच बापेन। जलदी आय सबा, अंग दवाळी रा, अंग दवाळी। घर वाट द्या करो। हे याडी जलमेवाळी। दादा बाले बेटी। अब दवाळी सण छ, तोन आणो लागच। याडी कच बेटा, तोन आणो लागच। घरेर लक्ष्मी कच मालक, तोन आणो लागच, दवाळी सण छ। म पुरणेर पोळी करेवाळ छू, तू आय परत घी खायवाळ छू, म तू आय शिवाय सण मनायवाळ छेनी। पण मित्र हो, कहाणी कस घडगी रे, दवाळी दन आपण खारे पोळी, वंदेर भरोसे पर, हो खाते छाता माई गोळी। येन कच भक्ती, येन कच भजन, येन कच कीर्तन मित्र हो। आज भक्ती मत करो, आपण जर या स्टुडियो मा भजन बोल रे विया, आणि आता दी चार लोक ठेंगडू लेन आये, आपण उठून धास जावचा। पण वंदेर भक्ती देखो, छाता पर गोळी खाला पण जागा छोडेनी। येन कच भक्ती, येनच कच मित्र हो, सेती मोठो विचार। कारण भजन कच, तन मन धन रो, तन मन धन। हा, हा, हा। जसे साधुने बलिदान नवा। आजो, आजो, होतो रे कोणी वसन। ए, पुरणेरी पोळी, बेटा राव, येरी गजोळी। अनादी आवाजी बेटा राव, वाट देख जन्मेवाळी। बेटा खान बेटो छाता मा गोळी नीरो। हे भगवान। आलो, आलो। तोडे तोली वचन। ओ, आसो समय आगो मित्र हो, जन्मेवाळी मुंडो देखणो कोनी हो, सण मनाणो कोनी हो। कारण म कुछ विनंती करू छू। अरे वा। मेरे देश को लोगो, हाँ। जरा आंखों में लाओ पानी। हाँ। शहीद होगी उनकी, हाँ। जरा याद करो कुर्बानी। आपणे सारू जो संरक्षण सारू जीव दे रे छ, हाँ। वोन आपण जतरा सपोर्ट करते आये, भजनी रूप आपण सपोर्ट कर रे छा। वाह, वाह। मारे समाजेन म विनंती करू छू, हमेन 5 रुपया मत दो, 10 रुपया मत दो, हाँ। 5-10 रुपया काई देर जर शक्ती विये, तो आपणे देशे सारू जमा करो। वाह। ई सेती मोठ सेवा विये, हनु म विनंती करू छू मित्र हो। संत कच, तू जाय तुझ्यापाशी रे, परी तू जागा चुकलासी, आपली आपण करावे सोडवण। हा। लोक भगवानेन ढूंढन कई गाम जावच। हा। अरे भगवान तो तारच कन छ। पण ओन वळखी कोनी, वळखो कोनी, वळखो कोनी तू। मित्र हो, हा। सेवादास महाराज जगदंबी माऊली भक्ती कीदो, डोळ सरदार भक्ती कीदो। कारण जो जन्म देवाळी याडी छ, हा। ई खर जगदंबा छ। एक भजनेर रूपेती तमेन देखेन मळिये, भजनेर रूपेती येर विचार सामळेन मळिये मित्र हो। अरे। कारण भजन कच। हा। नुमीना भेटे मावा गाई रे बेटा। कोनी आयो कटाळ। नवा नारी रो डुकरा पालाई रे। हा, हा, हा। हे तड़के दी। हे काई गु याडी रो जीवा। ताना पाणी याडी गोदे सवारी। अरे सारू बेटा रो, पांदन बणगी सारी। दो दो नसा बाबाळाई रे बेटा। अरे ज्ञानी नवनारी रो दुदा। हा, हा, हा। हे सडके दीदो। हे काई गु याडी रो जीवाळो। हो, हो। याडी भगवानेपेक्षाही मोठ छ। ताना पणेम छोरान गोदेम सवारी। ताना पणेम काही झाड गोई काही जो पान नेऊ कोनी गो। याडी जन्म देवाळ पांदन बणगी। जेन धो धोन सपा बणाई। अरे एकान मंदिरेम सोबत ले जाओ। अगर छोरा संडास जर कर दिनो, तो पुजारी वो थामे देईनी। पण वो याडी छ। धो धोन सपा बणाई, पण शेजारीन की काही वास आय करतानी? कोनी, कोनी, कोनी। ई भगवान छ आपणे घरे माई। हा। येन डोळाती देखो रे। हा। येन आचे नजरेती देखो, येर सेवा करो। हा। ईच कोनी, झोळी माई नाकी बेटा की भी कामेना। भूक लागी तो बेटा पनायो मना। गाई गाई ती ढाडी आई रे बेटा। हा, हा, हा। सोना तड़के दीदो। वा याडी, हे गाई गु याडी रो जीवा। दिनी बेटान आणि वावर दी वावरे पर निनाळेन चली गी। अरे वा। हा? पाहिजे ना, जातीचे वेड्या गबाळाचे काम नव्हे। हाव नी। मन मंदिरेम जरी तो भक्ती पायनी। कोण? ये मासी सग मासी पाळणो हलारी छ। हा। कोण असी कदर आरी छ। अरे वा। का मन जर पाना आवगो तो म गट गट परा दू। हा। पण मासीन पाना आवच काई? कोण? आयनी। याडी चार वापरे निनाळ कररी। हा। पण मित्र हो, थोडा अंतकरणेती रोरो भूक लागी करन, तो होते ती याडी का, याडी समजगो, मजूरदारेन केरी बेटा, याडी, हा। बाई, मार छोरा घर भुकेती रोरो छ। वा, वा। कारण वोन पाना आवगो। येन कच अंतकरणेर हाक, हा। येन कच तन मन धन, येन कच मतलब खर भक्ती। वा, वा। हीच खरोखर जीवाळ ओळखेवाळ जन्म देवाळ याडी, हीच सेती मोठ देव, सेती मोठो देव। करताणी येर सेवा करो, करताणी येर सेवा। हीच नव्हे, साली माई बाटी बेटा लीदी खायला। गोदेरा पिढिया माराळी बेसेला। चलो गोरा धोना खालाई रे बेटा। नव नाडी रोरुआ बाराई रे बेटा। हा, हा। ये काई गुरु याडी रो जीवा। हो, हो। हरी माई याडी बाटी लीदी खायेन। बापू, बेटा सारू याडी चांदीर पिढ्या राळच काई? चांदीर पिढ्या राळच काई? कोण? सोनेर पिढ्या राळच काई? कोणी, कोणी? कशेर पिढ्या राळच? गोदेरो। गोदेरो। वा। गोदेम बसार से बाटी आस लागे नी वर। हा। पण पेलो कोई याडी खावच काई? बेटान खरावच। केन खरावच? हा। बेटान। कवडा मोठो देव तरी आपणे घरे माई। कोण? ओर अगर ओळख जर न हुई, हा। तो आपण काई किंमत छे जीवनेर। पण मित्र हो, गलती मा बापेर बी वच। कारण म विनंती करू छु, नऊ मीना पेटे मा वागाई रे बेटा। कोणी आयो काटा। नव नाडी रो दुधा रे बेटा। हा, हा। कोणा सारखे भले, भले। ए काई गु याडी रो जीवाळो। हरिदास केरो तमा बोलो रे जवान। अरे देवा बाबा पूजो रे ओला। विनंती करा जसे नानी रो। नवीना पेटे मा। हा, हा, हा। नव नाडी रो दुरा बाराईला। भले, भले, कोणा दरगे। उदी काई गु याडी रो जीवाळो। हो, हो। सकट आहे म्हणजे। कारण भजन कसं मित्र हो, आजेर जमाने माही कवडाई मोठो। पिसा बद्दल दिला कोणी? तो कारण भजन कसं मित्र हो, आज केन किंमत येर बद्दल विचार करा आपण। आणि देव मला जाय बण पिसा मळेनी र, कमायेरो का कळेनी र। कोणी साधू मळ जाय बण पिसा मळेनी र, कमायेरो का कळेनी र। देव मळ जाय बण, देव मळ जाय बण। ए! कळताणी भिया तू तो खावती करा पुडी। साधा बनी वेरी तार सुकारी कुडी। आणि सार दन खादो बडा पेटा भरायनी रा। देवा बळ जाय बडा। हो, हो। पुसदेम जाओ तम दकाने पर। तमने देवेर फोटो मळ जाव। फुकट वटाव। वटावच काई तो कसं ना? पिसा देणो लागच। एखाद महाराजन बोलाव। फुकट आवच काई? पिसा देणो लागच। कारण पिसा कमाव रे, पिसा कमाशे तमने पर्याय छेनी। अरे रोज खराब पुडी खाव छो, 50-50 रुपया बर्बाद करो छो। ये बाल बच्चा सारू जर जतन करन रकाडे, तो एक एक वर्षे मा 18,000 रुपया तयार होस मित्र हो। कारण भजन कसं? आणि देवा मळ जाय बळा। देवा मळ जाय बळा। दाणी भिया रोज पिवीसी र दारू। रहो। पिसा कई रुपया बर्बाद, दारू पिसा कई बर्बाद करत लोक। 100-100 रुपया पिऊच कच एक लोक तो। हा। बियर बारम जर बेसू तो 1000 रुपया समजी नी कच काई। अरे वा। आणि वतराज पिसा जर शिल्लक रकाडे तो समाजेन तो कामी आय। हा। अरे दारू वाळेन खरायपेक्षा एकांद गोरगरीबेर परिवारेन तो कार्यम लगाव। हा। तमारो नाम रिये। पण मित्र हो, वोती तरस हाटेनी। हा। निशा केम छ महाराज, ई केनी मालम छेनी। वा, वा, वा। दारू पिवाळ मनक्या कने टेकडा चढेनी। हा। आणि पाणी पराव माटी टेकडा चढे रेनी मित्र हो। अरे वा। खर निशा जर बी आहे, तो पाणीम छ। पण ई आपणेन समजी कोनी, आपणेन समजी कोनी। देव माळ जाय बडा। देव माळ जाय बडा। या, पिसा कमाय सारू काई लिदे जरा सोंग। पिसा सारू लोक बिया कर रंग रंग। हे जीवारो सोजनी पिसावाळो दुईरा। देव बोल जाय बडा। हो, हो, पिसा सारू काई सोंग करत लोक, काई रंग करत। हा। पण काई चावच? पिसा, पिसा, पिसा वाळे शिवाई ओर मुंड्यांग कोई छे, ओर मुंड्यांग कोई। जेरेकन पिसा ओन मान छ, जेरेकन पिसा ओर किंमत छ मित्र हो। अरे वा। पिसा कमाय सारू सोंग करत लोक, पण पिसा कमाय शिवाय रेनी। मित्र हो, जेर नाम आपण हीरो काचा। हा। ओर विचार देखो रे, हा? सलमान खान फुल पॅन्ट पर एंट्री दे सारू डायरेक्टर कन। डायरेक्टर के लागो बोलो? हा। 10,000 रुपया दूचू के लागो, फुल पैंट पे एंट्री देरो। वाह, वाह। सलमान खान डायरेक्टर के लागो, हे बरोबर नहीं हुआ बोले। क्यों बोले? हाँ। एंट्री बोले इसमें अच्छी नहीं होती बोले। फिर क्या करना बोले? तू फुल पैंट उतार बोले, लुंगी पे आ बोले, तेरे को 20,000 रुपये देता मैं। वाह। तो माटी फुल पैंट उतार नाखो, लुंगी पर आ, 20,000 रुपया ले दो। बस है, डायरेक्टर के लागो, इसमें नहीं अच्छा नहीं जम रहा बोले। फिर क्या करूँ बोले? लुंगी उतार बोले, चड्डी पे आ बोले, तेरे को 50,000 रुपये देता मैं। तो चड्डी पर आताना बाजू पडेन गिरगो कोर केर सारू, फक्त पिसा सारू। वाह, वाह, वाह। हा? आणि पिसा कमाया पर वेगे वो हीरो। करताना मग विनंती करू तुम्हार समाजेन। देव माळ जाय बाळा। साधू माळ जाय बाळा। हरिदास गेलो धामा सांभळो रा ज्ञानी। पिसा बिना जमानेमा ओळख छेनी। यदि मत हरामेरो खरावो तमारा। देव माळ जाय बाळा। हो, हो। हरिदास केरो सांभळो ज्ञानी, पिसा आवडी ओळख जगेम कदी छेनी। केनी हरामेर खराव मत। म विनंती करू छु मित्र हो। करताणी आबेताणी आपण मने कंती जाव समाजेर सेवा किदे। ई कॅसेट घरे घरे वाजिये आणि ए कॅसेटेर फायदो हर संसारे माई, हर परिवारे माई लिये। आणि म विनंती करू छु मित्र हो, हमारो विठ्ठल जाधव थाळी वादक, थाळी वादक की हमने आबेताणी साथ दिनो, धन्यवाद करू छु। और बराबर हमारो राजू राठोड, मार मोटे भाई छोरा झिलकरी, वो हमने मने कंती साथ दिनो, ओंदर भी म धन्यवाद करू छु। और बाद में हमारो अनिल राठोड, ई नंगारा वादक, ई सुद्धा हमने खूब मने कंती साथ दिनो, और म धन्यवाद मानू छु। और साथों साथ हमारो श्रावण सुतार, ई हमने तन मन धने कंती साथ दिनो, एर भी धन्यवाद मानू छु मित्र हो। आणि हमार मित्र मंडळी, हमारो अरविंद राठोड, हमारो भाणजो, ई सुद्धा हमार सोबत आताणी हमने सहकार्य कीधो, धन्यवाद करू छु। हमारो नायक अमृत नाईक, ई हमारे सोबत आताणी हमने सपोर्ट कीधो, एंदर म आभारी छु मित्र हो। और साथों साथ शिवलाल जाधव, ई सुद्धा हमने ना मने कंती साथ दिनो, ओर भी म आभारी छु। और साथों साथ श्रीराम राठोड, ई सुद्धा हमने मने कंती मदद दिनो, ओंदर म आभारी छु। और साथों साथ हमारो कारभारी मारुति चव्हाण, ई सुद्धा हमने मदद दिनो, एर म आभारी छु। और साथों साथ हमारो बाणोत भेनोई केसरावाळे, ई सुद्धा मने कंती आताणी हाजर दिनो, ओर म आभारी छु। अतरा बोलतानी म भजन बोलेवाळो हरिदास महाराज, मन तीन चार नामेती ओळखच। श्री हरी राठोड, हरिदास महाराज, हरी, हरिचंद्र, अतरा नाम मारे भजन रूपेती पडेच मित्र हो। म तमार आभारी छु। एर माई मन तमार सेवा करेर संधी मळी, तर म विनंती करू छु। आणि मारे कार्यक्रम हरिदास महाराज, मारो मुक्काम रामनगर घोटी। तालुका घाटंजी, जिल्हा यवतमाळ। Mobile number 9921793589। तारा नंबर दे। हा, 9689064939। हा, तिसरो नंबर 9623737297। मित्र हो, मारी पेल कॅसेट छ, एन मनेकनती शिकारियो, हनु अपेक्षा बाळतानी, अतरा बोलून मारे कार्यक्रम म रजा दूचु। सेवालाल महाराज।